भाजपा सहकारिता प्रकोष्ठ छत्तीसगढ़ के प्रदेश कार्य समिति के बैठक म कांग्रेस सरकार के विरोध म राजनीतिक प्रस्ताव होइस पारित। 5 से 20 मई तक किसान अउ सहकारिता के मुद्दा ल लेके सहकारिता चौपाल होही आयोजित। 30 मई के प्रदेश के सब्बो जिला म सहकारिता बचाओ आंदोलन के होही आयोजन। बिलासपुर पुलिस अधीक्षक संतोष कुमार सिंह ह जिला म पुलिसकर्मी मन के करिस ट्रांसफर। एक एसआई, चार एएसआई समेत 20 पुलिसकर्मी के होइस तबादला, जेमा चार हेड कांस्टेबल, 10 कांस्टेबल हे शामिल। बिलासपुर म जिला प्रशासन के टीम करिस ताबड़तोड़ कार्रवाई। खनिज विभाग अप्रैल महीना म अवैध परिवहन करत 82 गाड़ी ल करिस जब्त, जेमा रेती के 61, गिट्टी के 11, ईंटा के छै अउ कोल के दू गाड़ी ल अवैध परिवहन करत करे गइस जब्त। मां बमलेश्वरी मंदिर डोंगरगढ़ ले नवा कार के पूजा करा के वापिस लहुटत परिवार के ट्रक ले टकराइस कार। कार सवार छै लोगन म से तीन के होइस मौत, तीन के जारी हे इलाज। बालोद डौंडी विकासखंड गिधाली गांव निवासी साहू परिवार के रहिन सब्बो लोगन। दंतेवाड़ा म नक्सली मन हर्रा कोडेर म लगे जियो टावर म करिस आगजनी। मालेवाही थाना तीर घटना ल दिहिस अंजाम। पूर्व बस्तर डिवीजन कमेटी ह बैनर पोस्टर लगा के बोधघाट परियोजना के समर्थक अउ पुलिस मुखबिरी करइया ल दिहिन चेतावनी। बिलासपुर म एक कपल ल सड़क म रोमांस करना परिस भारी। कपल के वीडियो बना के कोई सोशल मीडिया म करिस वायरल, जेकर बाद ट्रैफिक पुलिस फटकार लगात 8800 रुपया के काटिस चालान। युवक कान पकड़ के मांगिस माफी। रायपुर रेलवे स्टेशन के आघू स्थित होटल ली राय म लगिस आगी। बीते दिन गुरुवार रात के बताए जावत हे घटना। फिलहाल आगी लगे के कारण के नइ चल पाए हे पता। बारिश के बाद भी बिहनिया तक सुलगत रहिस आगी। बिलासपुर म केबल बिछाए वाला टाटा कंपनी नगर निगम के बिना अनुमति सड़क ल गड्ढा खोद के करत रहिस बर्बाद। वेयर हाउस रोड म नगर निगम के team cable wire, tractor, generator समेत वायर बिछाए वाला मशीन ल करिस जब्त। कंपनी के अफसर ल लगाइस फटकार। छत्तीसगढ़ म कोरोना फेर बरपावत हे कहर, आज तीन लोगन के होइस मौत। 5296 सैंपल के जांच म 397 लोगन के रिपोर्ट आइस पॉजिटिव। बालोद जिला म दू अउ कोंडागांव म एक मरीज के होइस मौत। अब एक्टिव मरीज के संख्या होइस 2667।